जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, हमर मिनी व्लॉग में आप मन के स्वागत हे। तो बिहनिया हो चुके संगवारी हो, तो मैं दूध बेचे जात हूँ। बबा उहाँ खाना बनाथे तो चल नहीं सकत, एखर ले ओखर मैं दूध के वहाँ ले पहुँचा दी हूँ किचन में। कतको पुण्य करेन, पाप तो बहुत ज्यादा करेन, धुलाय नहीं। फिर अचानक से मोर बहिनी के शकल के कोई दिख गिस। फिर ओकर पीछा करत पता चली तो मोर बहिनी रहिस। फिर बबा लंग साबुन मांगे, बबा बोलथे, "का साबुन?" मैं बोला, "गोरिया वाला।" तो बबा बोलथे, "साबुन लगाबे तो साबुन ही करिया हो जाए।" तो शकल इतना करिया हे। फिर गाड़ू से मतलब समझ पाए नहीं छत्तीसगढ़ी, तेखर ले गारी देख भाग के आ गए। बैगन। अउ ये हरे बैसाखू अउ समारू, जेमन खाए बर अघुवा जाथे। सच बताऊं तो बिना खाए तो मैं रह नहीं सकूं। सबसे ज्यादा खाए पिए में तो मैं आगे रहिथंव। कहीं भी फ्री मिलथे, खाए बर अघुवा जाथन। अउ तुमन ला तो पता हे कि छत्तीसगढ़िया मन कतका भूखमर्रा होथे खाए पिए बर। ये दोनों टूरा मन न बस में चैन से रह दिस हे, ना आए के बेरा, ना जाए के बेरा। मोर भतीजा लुगाई अउ होगे डोकरी लंगे कर सगाई। मोर हवय 32 कमर, निकल गे शादी के उमर। अब होत हूँ रेडी, काहे कि मोला अपन पर्सनल शूट करे जाना हे, फोटो वीडियो वगैरह। थोड़ा समय मिल गए हे तो ये हरे मोर बेल्ट। अब बहुत झन पूछथे कि का चीज हे, ते ह जब एक साथ डबल कैमरा चलाना रहिथे इमरजेंसी में तो यूज करथे नहीं का, थोड़ा सा प्रोफेशनल लगथे एखर वजह से। बाकी प्रोफेशनल हो ना, अभी नौसिखिया हन हमन, ज्यादा सीखे नहीं है, चलाए नहीं है अभी हमन, सीखत हन अभी। तो ये आसपास में पूरा मंदिर ही है चारों तरफ, बहुत अच्छा जगह है। अउ का मतलब, अतका दिन छत्तीसगढ़ में केवटिन टूरी हो के बावजूद भी जिन शादी के लिए नहीं मिलत हे तो। अउ ये आदमी पीछा नहीं छोड़े, जहाँ फोटो खींचा जाना है तो रेडी हो जाथे। तो मैं रिश्ता लेके नहीं आऊँ, केवटिन हो तो मोला कमेंट करिए कि कहाँ लड़की है, तेके बता, फिर मैं देखे। हाँ, तो संगवारी हो, हमका वहाँ दानव जैसे सेठ दिखिस हे। संगवारी हो, एमन हे आदि मानव, आगे के वीडियो के मानी जानो। फिर मिलथन नेक्स्ट वीडियो में संगवारी हो, तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।